कोनी महाराज, का महाराज? हाव। ये लोक आपणेन आज रात पिसा देन बलायच। हाव। कशेन बलायच? कुठे तमने? कुठे कोनी? हा। आपणे घरेर कहाणी केन काई? कोनी, कोनी, कोनी। कोनी। घरेर कहाणी केन कोनी बलाय। हा, हा। सारी रात महाराज केच की निकळी म्हणजे। हा। पण ये लोक केच? हाव। ये लोक केच की बा तम जारे छो। हाव। पण होटो कना आयो? वा, वा, वा। ये लोक केच? एवढं कुठं बोलायचं? ये मनक्याना मनक्या नाव लगीच। हाव। महाराज तो पूछेवाळी छेनी। हाव। वर टिको टाकली कना खुर्दावर कळत। हा। जना कत होटो कना आयो? हा। पण वो कोनी, ये केच। वा, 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 वा। महाराज तम आज जारे छो पण होटो कना आयो? वा। कोनी काई? हाव। कोई बाला। खरोखर केला की हमार महाराज। हा। व्यस्त माईती मुक्त वेजा। हाव। पण एक माईतीच कोनी। हाव। वो दारू होळीतीच कोनी। हाव। दारूती बेहतर जर के, हा, तो पत्ता, सट्टा, वा, जुगार। हाव। दारू वाळा भले 100 रुपया जर पिलो तो मुंडी वाळा 100 जाच। ये हमार महाराज जो बस। बरोबर। एक कंच नाही की होटो देखोच कोनी। बरं का, पितो तो, दारू तो छोड दिनो। पत्ता सट्टा अतरा बेकार छ। बापेर हाते पुरी काम घाल दिनो। बरोबर छ। पण देखो, हा। जे फरती आजीवन रोके वाळे कोई छेनी। वा, वा, वा। महाराज केला के खरोखर छ। हाव। दारू छोड दो। हा। पण सारीती पहिले पत्ता सट्टा बंद कर नाखो। वा, वा, वा। 100 रुपया दारू प्याला पर क्या तरी रातभर पीले सो जाय। हाव। सट्टा पत्ता वाळा लाखेती घाल देवच घरान केने। केने रे बाबा। झाडे जाल लटक जाय। हाव। एक दारूच कोनी, ये व्यसनच बंद कर दो। हाव। महाराज केला को भगवान आडदे पडदे, मैं आडदे पडदे छेनी। हा। कोण चलायो जाजो जारे। कोण चलारो सासो श्वासेन? हाव। विश्वासेन। खरो भगवान विश्वासेन छ। वा, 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 वा। तू सती गेलो। हा। लबाडी बात छे। अब हमारे कुछ भगवान पुरुष जको। हा। कतरा प्रेमती फोन लगावच, तम आपके तांडे मनक्या कमी छे नी। छे नी, छे। ते हमेन फोन लगावच महाराज। हा। हमारा भला मोटू दियाळे इलाके भंडारो कीदे। कीदे चा रे। तमार कार्यक्रम लेवा करन केरे चा। हा। आधा ने हमार तांडे। हा। आधा ने महाराज। हा। बस कतरा किली। हा। पण हम आराखडा कधी काढा, वतेती किलोमीटर लगावच। हाव। जतेती धक्का JCB नाही। हा नी। वतेती किलोमीटर लगावच। तो आते लंग। आते लंग कतरा किलोमीटर छ? छ। अतरा भाडो वेगो। वेगो। आणि वतेती रोज लगावच, कतरा दन तुटरेच, दी दन। हा। म्हणजे अतरा भाडो आणि अतरी रोजदारी। रोजदारी। म्हणजे 21,000 रुपया द्या। हा। कतरा द्या? 21। पण तुकाराम महाराज 500 एकर जमीन, हा, दान कर नाको। वा, वा। भिकारी बणगो भगवानेर नामेर माई। हाव। कतरा लोक सत्संगत घडाय। हा। आणि आपण फुकटे सत्संगत थोडे घडा रेता। हा। आपण जर तीन हात करे आतरे आम्ही लेरे चाल पण सत्संगत देरे। वा, वा। सत्संगत हानू घडाय ने। हा। कुण चलाय जावे, जावे, जावे। तांडेर माई। हा। तीन नायक छ। हा। कावा नायक छ? तीन नायक, तीन नायकेन 13-13 लाख रुपया दिने। हा। वाटेर पंचेर पिसा। हा। 13 त्रिक 39। हा। आणि वर डीडी करो तम। वा, वा। 60-61 लाख रुपया आयो। कतरा? हा। 61 लाख। हा। भंडारो कोनी किदी। हा। म्हणून विश्वास केरे पिसा। हा। 39 डीडी बनाय। हा। पिसा विश्वास। वा, वा। तमारो विश्वास देखो। हा। सुते ते जेन जगाय। हा। प्राण नाके माई मूर्ती होती तिनी ती भाटार जेन। हा। केरे विश्वास है। वा, वा। कि भाई हमें प्राण पड़ी छे। हा। विश्वास तमारो, विश्वास सगळा एवढा मोठो कार्य घडा। घडा, घडा। भगवान केरी काम मन 25 वर्ष वेगे भजन करू छु। हा। तमार भी भाई वेगे केरी खेतर नागर हाकालोच के भगवान। कोनी। वो चले गए युग। हा। जे संत घर काम किदे, वो युग चले गए। चले गए। अब कलयुग से लाखों में नहीं, करोड़ों में होय। हा। अरबा खरबा में एक नहीं तो दोय। लाखे में तो करोड़े में अरबा खरबा में एक आदे आदमी मळियो। हा बा। सतयुगेर में सारी लोकुर घर काम करेंगे, जनाबाईर घर, मीराबाईर घर, गोरिया कुमारीर घर, सावता माळीर घर। हा बा। अब कुण करत बापेर बेटा करे। बापेर घर काम कोनी करो तो देव कता आयवाळो छे। हा बा। जर विश्वास जर भगवान देखणू ये, हा। तो भगवान विश्वास छे। अच्छा, अच्छा। घरात श्रद्धा केन चले गे। हा। कोणाचं नाव? आपणे तांडेर संजू भाऊ सत्कार यो म्हणून तो बहुत मोठा अभिमान है। हा। आणि हमारा अभय महाराज वर बडे लाडेती सत्कार कीधो, खरोखर छे। वा, वा। एक शब्द के दिनो। हा। एक शब्द के दिनो अभय महाराज, ये तांडेर माई भाऊ तू जर दारू छोड दिनो। हाव। तो तार तांडेर माई एकदा फुकट कार्यक्रम सगळं चालू। वा, वा, वा। गेला वो ये तांडेर। हा। आणि 12 महिना वेगे वर शब्द पाळ लिदो। पाळ लिदो, पाळ। विश्वास कर लिदो। हाव। की महाराज आपण आज बंधन दे दिनो, नीच खरो गुरु छा आपणो आज। हा। अभय महाराज गुरु मान लिदो आदमी। वा। 12 महिना वेगे दारू छोड दिनो। हाव। ये भगवान मळिये। हा। शब्देर पालन कीधो जको। वा, वा, वा। पण आपण, हा, एवढी हाक के देन जा 10,000 तारीख, पर 15 के दिन एवढी के देन जा। वो तो मत है कि मार काही जमरो कोनी। हा। 15 चले जा। हा बे। पण विश्वास वोरो खरो छे का आपणो छे? हा, वोरो। आपणो छे काही? हा, हा। चालू विषय वात छे। आपणो कत छे, एक खेमेड पुढा पुढा चले आ रे छे नी। आपणे विश्वास छे नी। ये आपणे सवारी आहे नी? हा, बरोबर, बरोबर। हा। हा। आपणो विश्वास पक्को छे आज। हा बे। तेनी जर आगला जर पक्को बनायचो तो पहिलो आपण पक्को। वा, वा, वा। जना लारी आवळ धागा पक्को बनायचो। हा बे। नी तो? हा। कोनी बी आभार गणपती आवडी मोठी सुंदर मूर्ती लाय। हाव। हमार महाराज केला गोर सुट्टी नाही कचा? विचार येतो कला। तमने मालम छे गणपतीर मूर्ती लेन जर गेतो, सारी ती मोठी जबाबदारी काई रच? गणपती बेसाडेर परवानगी लेणू पडच। हा बरं। काई लेणू पडच? परवानगी। परवानगी लेणू पडच। हा। आणि वो परवानगी असं करोच की गणपती काहीच हानी पुची न चाय। हा। की लकीर छ। हाव। तो वर जे लेन जाच नी। हाव। चतुर मनक्या जाच, हेटेती उपरे निगरानी मारन देखच। आचे। म्हणजे काई घेतला आता तर का मूर्ती लेन जावं, थोडा बाकी चुकून दिखा। बारीक देखच बापू। कतरा बेकार वात छ। आणि भले तर भले पण कतरा फसावच ये। हाव। एकेर काटो गड्या, मार तो घर फसगो, मार तो घर करो रे। ए, काटो घाम आहे, केजेर। ये विचू छे। हा। कतरा घर घालू लोक स्वतः। हा। फसारे तो काही। हा, फसारे। एकेर जागडी करो नी। हा। एकेर, एकेर काळा आहे तो सारी तोल लेवतो का बा, नाकेर विचू काटो दवाखाने में चाल। हा। तो बंदे तांडले विचू कटार तो दवाखाने में जाय कोण? हा। खरोखर छ। हा। जना गणपतीने बेठाडे। हा। तर जे जण आपल्या आजर गणपती बाप्पा दिवा वाला कोणी दिले तर। हा। का कोणी वाला दिले? हा। मालम ते गणपती बाप्पा, गणपती बाप्पा दिवा वाला येणं। हा। का भगवान प्रसन्न कोणी आहे? हा। छ कोणी? हाव। यांचं भावर। हाव। नेम तर वादे लंग जगेचं दिवा वाला कोणी दिले। हाव। आरती नेम। हा। सातो सात दोई टेम आरती ले, जत्रा लोक चंद्रा पुरी आरती लेणार। हाव। अन 11। सवाल। हा। गणपती बाप्पारे विसर्जन छ। वा, वा। आज एखादी दारू पाणी वाला जरी दांगडो पिलं तर नोटा छुवाचं म्हणून जमा करते। हा। कर दियो कोणी? अव। आज ये ट्रेन जर दांगडो पिदो तर पण वठान जमा कर दियो, गणपती बाप्पा समोर दांगडा करत होता। हाव। आणि सवार हाल देखो यार काय व्यवस्था। हा। ये नाव। खरोखर केला गो हमारे आबाई महाराज। हा। मी देव पायाशी गेलो। माझा मीच देव झालो। स्वतः देव झालो। हा बर। पण ये सवाल ते हेवाळच काही। हा। तरुण मित्र मंडळी रात छ, सारी विषय छेऊ। हाव। ये सवाल ते हेवाळच काही, जे न कोणी नाचतो आज को नाचे। नाचे। पण एकलो कोणी नाचे। हा बर। दुसरी सोबत लकाडी। हा ना। भूत एकलो नाचे नी। हाव, एकलो। सोबत राहतो तर नाचच। एकलो कशी एकलो नाचे? ये सवार जरा विसर्जन करेन जाय नी। हा। आणि केम चाल। पाणी माई ले जान फेक दिए। वो पर नाचे। हाव। पण माई ले जान फेकन डिगरी आये। हा। 11 दन पूजा कीदी और जागा ठाली वे जाय। हाव। पण नेमको। हा। गणपतीन मेलन आय, का गणपती बाप्पा मोरयान मेलन आय, का गणेशेन मेलन आय, का गणरायान मेलन आय। गणेशेन जर मेलन डिगरी आय, तो पोथी पुराणे मानछी। हा। गणेशेन पोथी पुराणे मानछी। पण आपण पाणी वर मेलन डिगरी आय। हाव। तो म्हणजे गणेशेन जर मेले आय, तो म्हणजे मानत छी। 11 दनेर मानछो। पण जेवढी तर साई शास्त्र, चार वेद 18 पुराणे मान मळो छो। हा। पण ऊ कुणसो तर ई कुणसो छ। हा। पण येर ओळख करणो गरजेर छ। वा, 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 वा। પછી गणपती छ का गणपती बाप्पा मोरया छ का गणेश छ का गणराया छ का गण छ। वा। येर हिशोब छ। हा। ये जन्म मरण हो। संत खरोखर के लागे की मानव जन्म दुर्लभ है, होत न बारंबार, सरवण से पत्ता तुटे, पवरी लागे ढाळ। खरोखर मनक्यार जन्म बार बार याळो छेनी। आणि एकदा आपणे हात लगो छ। हाव। एकदा आपणो हात लगो छ। हा। तो पछी कसो वगाय छ। हा। खरोखर हमार महाराज केलागे, मनक्या जायज वाळो छ। जा। ये परपंच माई फसो हो छ, पण परपंच सवाय भी तो जग छेनी। छे। परपंच सवाय जग छेनी तर परपंच न रिये। हाव। तरी जग कधी रियाळो छ, जग जर न रिये तर आपणेन मान पान कधी मळेवाळो छ। वा, वा, वा। संत केलागे। हा। पहिले सार कर। हाव। पछ संसार कर। हाव। पछ जीवेर उद्धार कर। वा, वा। म एक जाग भजन बोलो तो। हा। एक जाग भजन बोलो तर केलागो तो मनक्यार उद्धार जर करेर विय। हाव। ये जन्म। जर थोडी मनक्यान महत्व कळेवाळो कोनी। कोनी। मनक्यान भगवान हानू मळेनी। मळेनी। भगवान हानू मळेनी दादा। हा। एवढी सांभळो। सांभळो, सांभळो। कलियुग छ। हाव। कलियुग भगवान हानू मळेनी। मळेनी। पछ? हा। कलियुग भगवान कना मळ छ? कना? जना वो साधना करणू लागत छ जना। जना, जना। कना करणू पडत छ? कना? जागा छेनी। जर भगवान ढूंढणू हे। हा। तो पण जर जागा छेनी। हाव। वते वावडी खोदो। वावडी, वावडी। आणि वतेती पाणी काढो। हा। पछ भगवानेती नातो जोडो। हाव। कोणी केरो? संत केरे छ। हा। जागा छेनी। हा। लवारा गावडीर दूध पियो छ। पियो छ। गावडी लवारा दूध पियेनी। पियेनी। गावडी लवारा दूध पियेनी, पण संत केरे छ थोडी लवारा। हा, बरोबर केरे भिया। लवारा दूध गावडी पियाळी कोनी, उतरी भगवान मळेवाळो छे। हाव। एक रात एक दिन। मार वात छेनी। हा। ई साधु संतेर वात छ, पुराणेर वात छ। हा। तरी ये घटना हे नी। हा। तरी भगवानच मळेनी मनक्या। वा, वा, वा। ये कलियुग कछ। कलियुग केवल नाम आधारा। हाव। स्मर स्मर नर उतरे पारा। पारा। पछ नामच कुणसो छ। महाराज, खोटो मोटो तो कोनी केरो नी? कोनी। नाहीतर कुटी है तो। मग खोटो जर बोले तो नाले आळो मर जाय। बरोबर, हमार कुमार। पण तमार कोण तुट जाय। आजल कोण ते काही हम गावडी दूध पिताना लवारा। पण मग व्यासपीठ छ, मग काय आता मोठो भजन्या छेनी। लबाड मबाड मत बोले बाबा। कोनी लबाड कोनी बोलतो मग। हा। ये संतेरी बाणी छ, मार ढाईर छेनी। टांडो। यो गुरु गोष्टी परात खारे छा। टांडो बेकार दिखाव जमनी। काय केला गो? हा। एक रात एक दिन महाराज। नार। एकलीच नार। एक राते तीन वणा जन्म नाना। हा। भिया वोन आछो कराव भरतार। बाप, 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 बाप। गुरु ज्ञानी लगाव ओर जोडी रे। महाराज। लार दूध पीली गावडी। महाराज कूट खायेर अधिकार मिलना। पछा। हा। कूट कसेन खाया? एक राते काई तीन तीन वणा बाई जन्मच काई? पर लकडी लेले बेटे जण। फटकारिये बापू। करतानी मा आंगन मा मालकेन केला, गाडी मालकेन। हा। पिसा कतरा नाक मेले जक। वा। ती नाक मेले जक। अब हमारे पुढे तो गाडी धकालेस मग। गाडी भी तो गाडी चार मत करस का? गाडी भी अडचणीत लगा मेले जक। कोनी काई? हा। जागा चली। वेगळे वेगळे छे। या आपलं नाम रच। आणि भजन केवढं केवढं व्हायचं। चष्मा लावून। कोनी काई? हाव। चला। हा। आता छेनी। हाव। खरोखर मनक्यान जर रात्रा भरा जर भगवान देखणू छ। हाव। तो 5 वर्ष खेती आची करणू पडी। हा नी, हा नी। कुणसी खेती करणू पडिया? कुणसी? ती खेती कोनी? हाव। नामेरी खेती करणू पडिया। नामेर, नामेर। खरंच सत्य के लागे। हा। मनवा।